अस्सलाम वालेकुम, नमस्ते प्यारा बारो। अज एक्सरसाइज नंबर जो वो टी हल कंदासीं क्लास 7 इंग्लिश जी। यूज़ एटलीस्ट 5 words from the words column above in your own sentences. Write these sentences in your notebook. हाँ हीअ एक्सरसाइज जो अॻु में पाण कईसीं एक्सरसाइज नंबर 2 जो वर्ड मीनिंग वारी हुई। हाँ इन्हनि मां चयो त के बि 5 लफ़्ज़ जेके आहिनि उहे तव्हां सिलेक्ट कयो ऐं उन्हनि खे पंहिंजे जुमलनि में इस्तेमालु कयो। पाण कोशिशि कंदासीं इहे जेके बि आहिनि 12 इन्हनि सभिनीनि जा सेंटेंस ठाहींदासीं। सो इहो चैप्टर आहे कैन वी डू एनीथिंग। इन जी एक्सरसाइज नंबर जेको आहे उहो आहे 3 ऐं ॿी एक्सरसाइज अॻु में ई पाण करी चुका हुआसीं। त 3 एक्सरसाइज जेको आहे उहो सेंटेंसिस आहिनि, ठाहिणा आहिनि। त अचो त सेंटेंसिस ठाहियूं। एक्सरसाइज नंबर जेको ॿी जा आहिनि उन ई वर्ड्स मां एंथुजियास्टिक जो सेंटेंस जेकॾहिं ठाहियूं, मिस्टर जॉन इज़ एंथुजियास्टिक टू अटेंड द सेमिनार। ॿियो आहे सोशल कैंपेन्स जो अगरि जेकॾहिं सेंटेंस ठाहियूं, यूथ ऑफ अवर विलेज स्टार्टेड द सोशल कैंपेन्स ऑफ मलेरिया फाइटिंग। टियों जेको आहे उहो आहे इन्वॉल्वड जो अगरि जेकॾहिं जुमिलो ठाहियूं त सलीम इज़ इन्वॉल्वड इन द क्राइम। चौथों आहे हॉन्ग्ड जो अगरि जेकॾहिं जुमिलो ठाहियूं त उहो ईअं ठाही सघिजे थो त यस्टरडे व्हीकल्स हॉन्ग्ड एम्बलेसली पासिंग बाय अवर होम। हॉन्ग्ड मतिलबु बिगैर के मक़सद जे हारन वॼाइण या के मक़सद जे बि हारन वॼाइण, पर उहो लगातार हारन वॼाइण। ठीकु आहे, त उनखे चइबो आहे हॉन्ग्ड। उनखां पोइ जेको नंबर 5 ते आहे उहो आहे फ्यूम्स जो जेकॾहिं सेंटेंस ठाहिजे त फ्यूम्स आर डेंजरस फॉर हेल्थ। छहों जेको आहे उहो आहे एमिटेड फैक्ट्रीज एमिटेड द फ्यूम्स। सतों पर्पसलेस, बग़ैर के मक़सद जे, बग़ैर कंहिं सबब जे। त इन ई जो जुमिलो ठाहिजे त वॉन्डरिंग पर्पसलेस इज़ टाइम वेस्टिंग। अठों जेको आहे उहो आहे असाइन। आवर टीचर असाइंड अस द ड्यूटी ऑफ ग्रीटिंग ऑफ गेस्ट्स ऑन कल्चर प्रोग्राम। नाउ जेको आहे उहो आहे डेडलाइंस। इन ई जो जेकॾहिं सेंटेंस ठाहिजे त आवर इंग्लिश लैंग्वेज टीचर गेव अस ए डेडलाइन फॉर फेयर कॉपी चेकिंग। ॾहों जेको आहे उहो आहे टास्क्स। बॉस असाइंड द टास्क्स टू वर्कर्स इंडिविजुअली। 11हों जेको आहे उहो आहे रिव्यूड जो जेकॾहिं जुमिलो ठाहिजे, वी रिव्यूड अवर प्लान। 12हों जेको आहे उहो आहे अटेंडीज, माना शरीक थींदड़। इन जो जुमिलो जेकॾहिं ठाहिजे त देयर वर अटेंडीज इन द प्रोग्राम फ्रॉम डिफरेंट वॉक्स ऑफ लाइफ। सो दोस्तों हीअ एक्सरसाइज नंबर 3 हुई। जेको ही त मथे जो एक्सरसाइज नंबर 2 आहे, उन ई जा सेंटेंस ठाहिणा आहिनि, उन्हनि वर्ड्स जा सेंटेंस ठाहिणा आहिनि जेको पाण ठाहियासीं। हाणे ईंदड़ जेका एक्सरसाइज आहे उहा एक्सरसाइज नंबर 4 खे हल कंदासीं।